लागो, 24 वर्ष तपस कीदो छु, मार माते पर कोई बेटे कोनती, मारती कोई खासे कोनती, तू एक मार तांडे माताने मार माते पर हिंगेची काय लागो, तो शाप के लागो, पण देख देख पण कागला मरण पड जावच। जना महाराज कच, मार माई घणमोर शक्ती दिखायचे, जगतेन काई बी कर सको छो कच महाराज। जना महाराज कच, मार माई घणमोर शक्ती डिगराईच, मार माई घणमोट क्रांती डिगराईच, मार जीभे पर देव डिगराईच कच। जना ये बाई दो नाही बाई रचो। बाई कोणस रच कतो? धणीर सेवा करेवाळ, ससरेर सेवा करेवाळ, दरवाणीर सेवा करेवाळ। आबा बाबा, देखणो बाईरो विकास कत्तीस के जाने असो विकास ओर घरेर माई। जना महाराज जी जाच, ओसेज बाई घरेम जाच। ओसेज बाई घरेम जाच, महाराज भिक्षा मांगे। जे बाई सासरेर सेवा करीच, धणीर सेवा करीच, देवरेर सेवा करीच, समाजेर सेवा करीच, समाजेर संघटना करीच, ओरे घरेन महाराज जी जाच की भिक्षा मांगेन जाच। जना ऊ बाई कच, म भिक्षा घालूनी महाराज करन कच। का करन कच? तू काई करच गो महाराज, मन से मालम छ करन कच। ना महाराज समक जाचे, बाई कन काई भरोस बा करन कच। का बाई भिक्षा का घालेस नी करन कच। मालम छ, तू वडे झाडे बेटो तो, कागलान शाप दिनो तो, तो रोत कागला मरगो, तोन भिक्षा घालूनी, तो आचरण शाप दिनो छी, तोन भिक्षा घालून सध्या छे नी कच बाई। महाराज जी कच की बाई माई काई भरागोच भा, ये बाई तपस कत किरी भा। ए महाराज, तू तपस करवेलो जो 24 वर्ष बी मालम छ, कागला महाराज को बी मालम छ। जना बाई, तू तपस कत किरी छी पेला मन केलो करन कच। म कूचू लारती, तू मरगो जे कागलान महाराज पेला जीवाड, जेर पस तोन कूचू करन कच। मन जीवाडे वेरी शाप देरो मालम छ, ताप देरो मालम छ, पण होटो फेररो मालम छ करन कच। जना बाई काई कच, धणीर नाम लीधी, ससरेर नाम लीधी, कागला मरगो जेर जको एक बाई जीवाडे ताकत कोई तो छ कतो बेटी जे बाईकंच, बाईकंच। ऊ सेवा, ऊ महाराज लांबो पडला जो बाई, तो वाया करले ताणी कलागो, मरगो जे कागलान जीवाडी ताकन काई भरोस कर लागो, माकन काई भरो कोनती। मार धणीर सेवा करेरो, मार ससरेर सेवा करेरो, मार सासून भोगेरो, मार ससरेन भोगेरो। जे बुढ़ापणेम को कष्टेम छ ओरो सेवा कीदी चुकेन मार माई एती मोटो तपस कोई छ, ईज मारो तपस, ईज मारो तपस। हे तमाकन आणो, हे तमाकन भक्ति आणो, सेवालालेर धार तमाकन आणो, मांदी वाते काढन फेको, सेवालालेर मर्या मार धार माते मा बुद्धिम घालन देखो, घालन देखो, घालन देखो। जो आपणो रवि कारभारी छ, घणो मोटो समाजेरो तलवार छ, असे हीरा सरीक पैदा वेनो, जना धर्मणी याडी, सेवालाल मरजा जना रोच, करजो करन रोच, करजो करन रोच। जना समाज पूछच याडी का रोरी छी करन कच। म का रोरी छी कत, मार सेवालाल सरीको हीरा, समय घण कमी ती सेवा भाई, काम करेर घण वेत्ती वर विचारधार घण वेत्ती, घण वेत्ती, घण वेत्ती। का कतो मारो सेवालाल, सोता सारू काई कीदो कोनी मारो सेवालाल, जो कीदोच की गौ माता सारू, जो कीदोच याडी बापे सारू उपकार, ओ उपकार, वेनो सेवालाल विचार उपकार के वेनो, गोर समाजे माई धारण धारे आणो, वसे धारे आणो, धारे आणो, केताने रोच, केताने रोच।